पहिली के आदमी मन कहय, जे ह सियान के बात ला मानथे अउ सुनथे, ओकरे घर बनथे, अइसे कहिके। त का सही बात हे? अरे, त माता पिता जनम दे हे, ते सियान ह बिगड़े के रास्ता नइ बताय गा, ओला बनेच के रास्ता बताही। जो माँ बाप के बात अउ सियान के बात मानही, तेकर कभी बिगाड़ नइ होय गा, ओकर भलाईच होही अउ वो बनही। सियान ह सियान हो गे हे, ते कुछ इतना उजबक सियान नइ होही, कुछ समझदारी से उहू सियानी करके अउ सियानी देखा के अउ अपन इहें ल चला के सियानी रस्ता में लेगत होही अउ जात होही। अब वो सियान के कोई पूछंता नइ रही, त सियान ह का रस्ता बताही रे भई? अउ सियान के पूछी लेबे त का बिगड़ जही? सियान ह इतना खराब नइ रहय गा, लेकिन आदमी मन समझे नहीं, समझदारी के नाम नइ हे। अउ कई आदमी मन आज भी इतना सियान के कदर करथे, इतना सियान के कदर करथे। कई आदमी मन सियान के बहुत बात रखथे, बहुत इज्जत कदर करथे अउ बहुत चीज के बात ल पूछथे, जानथे, सुनथे, समझथे। ओहा एकदम जिंदगी में हमेशा आगे बढ़थे गा। सियान कोई इतना गलत काम नइ बताय, गलत रास्ता नइ करे गा। सियान के बात ल कुछ समझे करे। अउ भई हो, अब मैं कथों अइसने, अब ते अउ आगू ना।